ساتوں سمندر شہد ہو، پانی نہ ہو شہد ہو، اور اس میں جہنم کے پانی کا ایک قطرہ گرا دیا جائے تو یہ ساتوں شہد کے سمندر کڑوے ہو جائیں گے۔ فمالئون منها البطون، اس کڑوے کھانے سے تم پیٹ بھرے ہوئے۔ فشاربون علیہ من الحمیم، پھر کھولتا ہوا گرم پانی پیو گے۔ کون سا گرم پانی؟ جس کا ایک لوٹا اگر 7 سمندر میں ڈال دیا جائے تو ساتوں سمندر ابلنے لگیں گے، ابلنے لگیں۔ ہائے ہائے، فشاربون شرب الہیم، تمہیں پیاس ایسی شدید ہوگی کہ تمہیں پینا ہوگا۔ کیسے پیو گے؟ جیسے پیاسا اونٹ پانی پہ گر کے پیتا ہے اور غٹ غٹ کر کے پیتا ہے، تمہیں ایسی شدید پیاس ہوگی کہ تم پیاسے اونٹ کی طرح یہ پانی پیو گے۔ یہ جواب اللہ کی طرف سے ہے۔ فَإِنَّمَا هِيَ زَجْرَةٌ وَاحِدَةٌ، ایک آواز، فَإِذَا هُمْ بِالسَّاهِرَةِ، تم سب ایک میدان میں۔ إِن كَانَتْ إِلَّا صَيْحَةً وَاحِدَةً، فَإِنَّمَا هِيَ زَجْرَةٌ وَاحِدَةٌ، اور صَيْحَةً وَاحِدَةً، اور دُكَّةً دَكَّةً وَاحِدَةً، اور مَا يَنظُرُونَ إِلَّا صَيْحَةً وَاحِدَةً، یہ واحدہ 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 کے ہتھوڑے ہیں عقل پرستوں کی عقل پر کہ موت کے بعد زندگی ہے، زندگی ہے، بنانے والا اعلان کر چکا ہے، تیاری کر کے آؤ۔ یہ جو نظام کائنات اللہ نے بنایا اور چلایا ہے، میرے بھائیو امتحان ہے۔ ہمیں جو چیزیں ملی ہیں بطور استحقاق کے نہیں، بطور امتحان کے۔ میرے پاس جو میری جائیداد ہے میں اس کا حقدار نہیں، میرے امتحان کے لیے مجھے دی گئی ہے۔ میری آنکھیں میری ذاتی نہیں، میرے امتحان کے لیے یہ بلب لگائے گئے ہیں، کانوں کے پردے، آنکھوں کی لائٹیں، زبان کی بلبل، ہونٹوں کی حرکت، جبڑے، دانت، ہاتھ، پاؤں، ناخن، سر سے لے کر پاؤں تک ہر چیز امتحان کے لیے ہے، استحقاق کے لیے نہیں ہے۔ اور دیکھنے والا نہ غافل ہے، نہ سویا ہوا ہے، نہ اونگتا ہے، نہ تھکتا ہے، نہ گھبراتا ہے، نہ کسی سے دبتا ہے، نہ ڈرتا ہے، نہ خائف ہے، نہ عاجز ہے، نہ کمزور ہے، نہ وہ اونگے، نہ وہ تھکے، نہ وہ گھبرائے، نہ وہ کھائے، نہ وہ پیے، نہ وہ سوئے، نہ وہ اونگے۔ بحر و بر کا نظام بناتے ہوئے نہ تھکے، چلاتے ہوئے نہ تھکے، رزق دیتے ہوئے خزانوں میں کمی نہ آئے، پلاتے ہوئے پانی کے خزانے کم نہ ہوں، پہناتے ہوئے کپڑوں کے خزانے کم نہ ہوں، رزق دیتے ہوئے رزق کے خزانے کم نہ ہوں، پھلوں کو کھلاتے ہوئے پھلوں کے خزانے کم نہ ہوں، عزتیں دیتے ہوئے عزت کے خزانے کم نہ ہوں، ذلیل کرتے ہوئے ذلت کی پستیوں کے خزانے اس کے پاس کم نہ ہوں، بلندیوں کے خزانے، پستی کے خزانے، عزت کے خزانے، ذلت کے خزانے بانٹتا چلا جا رہا ہے، بانٹتا چلا جا رہا ہے۔ کلتا یدیہ الیمین، اس کے دونوں ہاتھ سیدھے ہیں، اس کا الٹا ہاتھ ہے ہی کوئی نہیں۔ بل یداہ مبسوطتان، اس کے دونوں ہاتھ کھلے ہوئے بند ہیں کوئی نہیں، اور وہ ساری کائنات کو دیتا جا رہا ہے، دیتا جا رہا ہے۔ آج بھی دیا، کل بھی دے گا، قیامت تک دے گا، جنت میں دے گا، جہنم میں دے گا۔ یہ سب کچھ دینا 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 اس کے خزانوں میں ایک قطرے کے برابر کمی نہیں لاتا۔ ہاں، ذالکم اللہ ربکم، یہ تمہارا اللہ ہے جو رب ہے۔ ذالکم اللہ ربکم، یہ تمہارا اللہ ہے جو رب ہے۔ لہ الملک، اسی کے ہاتھ میں بادشاہی ہے۔ والذین تدعون من دونہ ما یملکون من قطمیر، اس اللہ کو چھوڑ کے کسی اور کے چوکٹ پہ اپنی جبین جھکاؤ گے، اسے چھوڑ کر کسی اور کو پکارو گے، بلاؤ گے، اسے چھوڑ کر کسی اور سے مدد چاہو گے، مانگو گے، اسے چھوڑ کر کسی اور پہ آسرا سہارا اپنی نگاہیں ٹکاؤ گے، جماؤ گے، اسے چھوڑ کر کسی اور پر یقین توکل کرو گے، تو اللہ کے سوا جتنے بھی ہیں ما یملکون من قطمیر، کھجور کی گٹھلی بڑی چیز ہے، کھجور کی گٹھلی کے اوپر ایک سفید چھلکا ہوتا ہے، میرا اللہ کہتا ہے یہ تو اس چھلکے کے بھی مالک نہیں ہیں، تو یہ تیرے کام کیسے بنائیں گے؟ تیرے کام کیسے بنائیں گے؟ ان تدعو، انہیں پکارو، لا يسمعوا دعاءکم، یہ تمہاری سننے ہی کہیں نہیں، ولو سمعوا، سن لیں، مستجابوا لکم،
मेरे अमर के बगैर तुम्हें नफा नहीं दे सकते, नुकसान से नहीं बचा सकते, तो कहाँ जा रहे हो? इधर आओ जिधर सब कुछ है। वला युनब्बिउका मिस्लु खबीर, अल्लाह जैसा तुम्हें कोई मिलेगा नहीं बताने वाला। मेरे भाइयों, उस अल्लाह वहदहू ला शरीक ने ये निजाम बेकार नहीं बनाया हुआ। वजअलना अस्समाअ सक़फ़न महफूज़ा, आसमान की छत महफूज बनाई। वल अर्द फरशनाहा, जमीन का फर्श खूबसूरत बनाया। वल जिबाल अरसाहा, पहाड़ों को हसीन करके गाड़ा। फज्जरना फीहा मिनल उयून, जमीन से चश्मों को निकाला, आबशारों को गिराया। सख्खर लकुमुल अनहार, दरियाओं को पुरपीच वादियों से निकालकर जनूब की तरफ शुमाल से बहना सिखाया। जमीन को शुमाल से जनूब की तरफ जरा सा झुका दिया ताकि दरिया शुमाल से चलते हुए अपने आप जनूब में समंदरों में जाकर डूब जाएं। सख्खर लकुमुल अनहार, ये सारे निजाम बन रहे हैं। हुवल्लज़ी सख्खरल बहर, वही है समंदरों को वजूद देकर तुम्हारे ताबे करने वाला। हादा अज़बुन फुरातुन, ये मीठा। साइगुन शराबुहु मज़ेदार। हादा मिल्हुन उजाज, ये कड़वा बदबूदार। वमिन कुल्लिन ताकुलूना लहमन तरिया, दरिया के मीठे पानियों से भी मछलियां पकड़ के खाते हो, समंदर के कड़वे पानियों से भी मछलियां पकड़ के खाते हो। वतस्तखरिजूना हिल्यतन तलबसूनहा, और उसमें से मोती निकालकर जेवर बनाते हो। वतरल फुल्क फीहि मवाखिर, और उसमें तुम कश्तियों को चलता हुआ देखते हो। ये सारे का सारा वसख्खर अश-शम्स वल कमर, ये सारे सूरज चांद तारों को ताबे करके चलता है। कुल्लु यजरी लिअजलिन मुसम्मा, हर एक का एक निजाम और वक्त मुतय्यन है। लिशम्सु यंबगी लहा अन तुदरिकल कमर, कभी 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 तो चांद सूरज से टकराकर आगे निकलता। वलल लैलु साबिकुन नहार, कभी तो रात दिन से आगे बढ़ जाती। वकुल्लुन फी फलकिन यस्बहून, हर एक का एक निजाम मुकर्रर है, तय है। रात अपने समय आएगी, दिन अपने वक्त आएगा। चांद अपने वक्त चमकेगा, घटेगा, बढ़ेगा। सूरज अपने वक्त पर वो तपेगा और वो गर्म होगा। बादल अपने वक्त पर आएगा, गरजेगा, बरसेगा। पानी कतरा कतरा बनकर जमीन पे आएगा। ये सारा निजाम तय है। दरख्तों को हरियाली मिलेगी, केले को तह पतह बनना मिलेगा, अंगूर को गुच्छे की शक्ल में रूप दिया जाएगा, आम को मिठास दी जाएगी और लीमू को खट्टा किया जाएगा और किन्नू को तुर्श किया जाएगा। उसे काशों में तकसीम किया जाएगा, उस पर खूबसूरत पर्दा लगाया जाएगा। अनार को दाना दाना करके पर्दों में छुपाकर उसे एक हसीन रंग देकर तुम्हारी आंखों के सामने जलवा बना के दिखाया जाएगा। ये ऊपर कौसे कज़ा के रंग बनाकर कायनात को दुल्हन बना के दिखाया जाएगा। मशरिक को सफेद लिबास पहनाकर दुल्हन की तरह सामने वो लाता है, मगरिब को सुर्ख जोड़ा पहनाकर दुल्हन की तरह सामने लाता है, रात को काली चादर पहनाकर तारों की बारात बनाकर तुम्हारे सामने सब कुछ लाकर कहता है तुम्हें नजर नहीं आ रहा, बोलो मा खलक़्ता हाज़ा बातिला, नहीं ये सब बातिल नहीं है, कोई मकसद है, कोई बनाने वाला है, कोई तो है। हिच चीज़े खुद बखुद चीज़े नशुद, हिच आहिन खंजरे तेगे नशुद, हिच हलवाई नशुद उस्ताज कार, ता गुलामे शक्र रेज़े नशुद, मौलवी हरगिज नशुद मौला रूम, ता गुलामे शम्स तबरेज़े नशुद। ये कैसे हो सकता है? चांद खुद घटे और बढ़े, सूरज तपे और चमके, तारे झिलमिलाएं और रात काली होकर आए, दिन उजाला बनकर आए, समंदर की मौजें उठें और किनारों पर आकर दम तोड़ जाएं, फूल खिले मुस्कुराएं, महकाएं और अपनी मुद्दत पर पूरी करके मुरझा जाएं, कोयल हसीन नगमा सुनाए, बुलबुल अपना नगमा सुनाए, चिड़ियों की अपनी चहक हो, फलों के अपने रंग हो, जायके हो। क्या आम इतना अक्लमंद है कि वो इतना मीठा जायका भी बनाए, रंग भी बनाए और साइज भी बनाए? और अमरूद इतना समझदार है कि हमेशा सफेद रंग का कपड़ा पहन कर आए, और सेब इतना समझदार है कि वो खूबसूरत सुर्ख चिट्टे सफेद रंग पहन कर आए। एक दाने को इतनी अकल कहाँ से मिली कि करेला कड़वा हो जाए, तरबूज मीठा हो जाए, नारियल बढ़ता चला जाए और खरबूजे की बेल फैलती चली जाए, गाजर जमीन में उगे, मूली जमीन में उगे, नारियल 50 फुट ऊंचा उगे और छल्ली दरमियान में न नीचे न ऊपर बीच में उगे। अपने ऊपर कई कंबल ओढ़ के बैठे ताकि कोई कौवा तोता मुझे खा ना जाए। अगर वो अपने कपड़े उतार दे तो इंसान को दाना न मिले। और कपास अपना मुंह खोलते खोलते खुल के फट जाती है, अगर वो अपने कपड़े न उतारे
तो इंसान को उसमें से चुनने का मौका न मिले। ये कौन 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 है जो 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 कपास को खोल देता है, मक्की को बंद कर देता है? कोई तो है। कपास तो इतनी अक्लमंद नहीं है, मक्की तो इतनी अक्लमंद नहीं है जो अपने सुट्टा भी बनाए, फिर कतार में दाने भी बनाए, फिर अपने आप को छुपाए कि अगर मैं खुल गई तो कौवा भी ले गया, तोता भी ले गया, बुलबुल भी ले गई, चिड़िया भी ले गई, इंसान को तो तुक्के मिलेंगे और क्या मिलेगा। ये कपास को कौन समझाता है खुल जा खुल जा खुल जा, तो नहीं खुलेगी तो मेरा बंदा तुझसे नफा नहीं उठा सकता। ये है बहरो बर का बादशाह जिसका नाम है अल्लाह, जो अपनी इन सनुरीहिम आयातिना फिल आफाक़ि व फी अनफुसिहिम हत्ता यतबय्यन लहुम अन्नहुल हक़। मैं तुम्हें चप्पे चप्पे में दिखा दूंगा, पुकार उठोगे कि अल्लाह है। बुलंद चोटियां अगर आंखें पाक कर लो, ये आंखें किसी की बेटी को हवसनाक नजरों से न देखती हूँ, इन आंखों में ज़िना ना हो, तो जिधर नजर दौड़ाओगे तुम्हें अल्लाह के जलवे नजर आएंगे। ऐनमा तुवल्लु फथम्मा वजहुल्लाह। सिर्फ ये नहीं कि हिमालय पहाड़ रेंगने वाली चींटी भी बताएगी कि अल्लाह है, सिर्फ उड़ता हुआ शाहीन और उकाब नहीं, बल्कि ये हकीर सा मच्छर भी बताता है कि मेरा खालिक कोई है, वो अल्लाह है, वो अल्लाह है। मेरे भाइयों, सगीर और कबीर, अदना और आला, एक रेत का जर्रा भी बता रहा है कि किसी ने मुझे बनाया है। फैला हुआ सहारा नहीं, एक संगरेजा भी बता रहा है कि मेरा कोई खालिक है। ये पहाड़ों के सिलसिले नहीं, एक कतरा भी ये बता रहा है कि मेरा कोई खालिक है। ये बिखरे हुए समंदर और चलते हुए दरिया और गिरते हुए आबशारें और गुनगुनाते हुए चश्मे, सिर्फ यही नहीं बल्कि कायनात इस एक एक चीज के बारे में अल्लाह कह रहा है, सनुरीहिम आयातिना फिल आफाक़ व फी अनफुसिहिम हत्ता यतबय्यन लहुम अन्नहुल हक़। हम तुम्हें दिखाएंगे कि अल्लाह है, हम तुम्हें बताएंगे अल्लाह है। अंडे से मुर्गी का बच्चा निकलते ही ग़िज़ा चुगने लग जाए, किसने सिखाया? पानी का कतरा सदफ में जाके मोती बना, अल्लाह के सिवा किसने बनाया? वही पानी का कतरा सांप के मुंह में जाके जहर बना, तो मेरे अल्लाह के सिवा किसने बनाया? उसी को हिरन ने पिया तो उसके जाके नाफे में वो मुश्क बना, तो मेरे अल्लाह के सिवा किसने बनाया? और वही गाय के मुंह में गया तो अल्लाह ने उसको थनों में दूध बना के उतारा, तो मेरे अल्लाह के सिवा किसने किया? गंदे पानी को 3 अंधेरों में मिलाकर ये शक्लें देकर, वजूद देकर, बोलना सिखाकर, चलना सिखाकर, पकड़ना सिखाकर, देखना सिखाकर, सुनना सिखाकर, अकल देकर, फहम देकर, फरासत देकर निजाम चलाने वाला, ये सारे कायनाती निजाम के अंदर नुमाया मखलूक बनाकर एक एक हमारी अदा से बता दिया कि अल्लाह है, अल्लाह है। लिहाजा ऐ सारी दुनिया के इंसानों, अल्लाह को मंजिल बना के चलो। अल्लाह मिला तो सब कुछ मिला, अल्लाह न मिला तो कुछ भी न मिला।